बाड़ू जे तू मोबाइल ना दे हम सब बरियार बड़े मोबाइल छीनी कैसे बरियार बड़े कहां तनी मोबाइल दे दो ना मोबाइल तहरा के दिएबे ना करी तू के की बतुआ तो रहलू हो ओकर फोन ह तनी के समझे तर नहीं कि नौकरी से बतिया के उनका से ना कोई बतियावले बनी ना कोई बतिया जबरदस्ती तनी के बियाह करता नहीं कबो हम ना उठ के केहिए बोआवेले पियर सरसौआ केहिए बोआवेले पियर सरसौआ केहिए बेरावे करुआ तेल बटन ना लागी रही केहिए हरदी कोड़िया है पापा सोने के नंगा दी ढोली है पापा सोने के दरिया हरदी धरी है पापा सोने के सिलवटिया हरदी कुचिया है महुआ सोने के सिलवटिया हरदी कुटी है पुआ सोने के थोड़ी हरदी रखी है पुआ सोने के कटोरिया हरदी रखी है पुआ सना पेटी तारा पना पावैसन हरदिया लगौआ है उआ धीरे से हरदिया लगई है फूली धीरे से हरदिया लगई है भांदी धीरे से हरदिया लगई है भाभी सीता सोई सुकावारा हे आमा मोर सीता हई सुकावारा हे आमा कैसन सीता पातर है आमा पना ऐसन सुकावारा है आमा लगाई ना हरदिया है निमन से जल्दी जल्दी समय हो ना गईल इनकर त आदत ना छूटल फोन में तो बतियावल केकर फोन है नैकू के की बतुआ तो रहलू हो ओकर फोन ह तनी के समझे तर नहीं कि नौकरी से बतिया के उनका से ना कोई बतियावले बनी ना कोई बतिया जबरदस्ती तनी के बियाह करता नहीं कबो हम ना उठ के इज्जत माटी में मिलेबू हां बाप माई के भाई भौजाई के मन से बियाह होला तो अपना से बियाह करबू तो भाई के नाक कटवेबू बाप के नाक कटवेबू का पगड़ी नीच करबू तो जहां हमर दिल लगी तहन एथी कर तो तारा दिल से हमनी के का लेवे देख बा हमनी के अपना इज्जत समाज से मतलब बा तारा दिल से मतलब नहीं के समझ गई हमरा इज्जत से कोनो मतलब नहीं के इतना बढ़िया इज्जत से तारा मतलब नहीं के कुछ नहीं के भीख मांगा लइका उले जाई त कहां रखे ओकर घर दुआर बाटे हां इतना बढ़िया लइका खोजले में से रानी बन कर रहबू रानी नहीं तो सब न मुड़ी दू नीचे करवावे लायक बनल बिया देखो तनी के बिया ई ना कर हो ये कर हां गलल जाता रे हैं अच्छा 2 दिन औरी साजला एक दिन औरी बिया बारात आई तो चल तनी के दोनों जने हल्दी लगावे लगी अपने में लगावे लगे हम जातनी बतिया बाप रे बाप देखो तनी कितना बिगड़ल बिया ई है
हमरा बुझा तो नहीं खे जे केंग इज्जत ई लड़की रखी नहीं तो हमरा तो अब था से लाग गइल बाटे जे हमरा नहीं खे बुझा जे केंग या होई या केंग या का होई सारा पैसा लाग गइल टेंशन काहेला के का गरज बा उ जे कहियो नोई चलल जाई हां हमनी अपना जबरदस्ती से बियाह कराइए के छोड़ल जाई देखो तनी केंग ओकरा संगे भागतारी रउआ पहाड़दारी पर रहे के बा आ हमरो रहे के बा देखल जाई केंग निकल के जइहन घर में से खइले भइल बाटे कोई दिन तब से हाँ तो भले से सामान किनाए का कार लागल तब से इतना ओनो नहीं की हाँ तो भले मत खास अपना घूमे जइहन तो खइहन आ चाहे मुहन चाहे जियन माने इनका के केहू भेजिए देवे के बाटे भागे देवे के नहीं खे पूरा चाव से रउआ देखे के भाई केंग निकल तारी घर में से रउआ दुआरी पर रही हम दुआर पर रहतनी बाकी इनका के घर में से निकले देवे के नहीं खे तारी हम जब जाम तब ओकरा संग जाम देखा ना केंग हरदी बिग के भाग गइली है हाँ हाँ तो का करक बा हरदिए न बिक के भगली हवे हमनी के टेंशन भइल बाटे जे उ केंग या निमही सारा पैसा कौड़ी रलख हुए खेतो बेचा गइल इकट्ठा आ सब पैसा कौड़ी सब रहल त सारा सामानो किना गइल 2 लाख दुआरो पर खर्चा हो गइल 5 लाख दहेजो दिया गइल आ अब देखतन जे सारा पानी में बुड़ैया का जाने आजकल कौन चलाओ चलल बा जे लड़की सन के पढ़े लिखे के भेजल जाता तो प्यार मोहब्बत के फिर में पड़ जाता रही सन ना पढ़ावल जाओ तब वो ठीक नहीं खे आ पढ़ा के भेजल जाता तो प्यारे मोहब्बत के फिर में पड़ जाता है सब बताओ गलती बाप एक हमनी के गलती हो गल जे मोबाइलवा उनका के दे देनी सन मोबाइलवा ना देती सन तो इतना नानू बिगड़ती आज मोबाइल के करने नु इतना लड़की भागता एक्शन। हाय क्या हाल है? ठीक है। खाना पीना हो गया? हमारा भी खाना पीना हो गया है। क्या है? बड़ी तू बारू हो हैं हई देखो तो हई वीडियो कॉलिंग में हई कावना से बतुआता इहे तहारा के सिखावल बा का हैं तारा लाज शरम नहीं खे लागो जे बियाह होता तू वीडियो कॉलिंग बतुआता हई देखो त हई कावना से मोबाइल छोड़ दो जी के। ए दीदी हने आई तो हई देखी तो का करत तारी तनी आई तो हाय हई देखी तो हई मोबाइल में हई हम कहते जन मोबाइल छोड़ के वीडियो कॉलिंग सुधर हमनी के इज्जत तू माटी में मिलाइए देबू ना सब भी बुझा तारी हमनी के सब मिला दिहन माटी में तनको इनका लाज शरम नहीं खेला दोने एकटा खेतवा लउए बेचवा देलुआ तू मने ना मनबू ना साफा खातिर तारा का पढ़ाई सन लिखाई सन शरम नहीं खेतन को हैं ए खातिर तारा का पढ़ाई सन लिखाई सन ए खातिर तारा के मोबाइल दियल का जे यार रखियो वीडियो कॉलिंग बतुआइया आ बियाह शादी हो हमनी के लोग कोई मातारी नहीं के त भौजाई कैसन बाड़ी सन जे निमा रहन नहीं के सिखैला हमनी के इज्जत जाई जे मातारी नहीं के त भौजाई कैसन बाड़ी इनका का बुझाता इनका तनको इज्जत लाज के तनको एथी बाटे जे लोग का कहि इनका के चोनिया रास्ता पर तो लोग का ए खातिर पढ़ाई सन लिखाई से भाई के पगड़ी उछली हां यही खातिर पढ़ावल देखावला ना बबी जहन पढ़े कॉलेज में ये कार कइली ह देख नी ये कार कइली लोग कोई मातारी नहीं के तो केहू लेके बैठ के फसिया देलस त नीमन से रुपया पैसा मोबाइल ले लक दे देनी सो मोबाइल ना रही बेच के हम मोबाइल ना दे छिनी मोबाइल हम ना मोबाइल ना दे मोबाइल वो छिनी यदि मोबाइल दी है ने हम ना दे बढ़िया बाड़ू जे तू मोबाइल ना दे हम सब बढ़िया बाड़ू मोबाइल छिनी इनका से बढ़िया बाड़ू कह तनी मोबाइल दे दो ना मोबाइल तहरा के दिएबे ना करी तारा के कदर बिना बतवाइले इनका नहीं खे रखे बन मोबाइल वो रखले रही आ मोबाइल देखत रही के गली है नहीं के गई बतिया तारी के हमनी के बड़ा भतार नहीं खन मन भावत यार मन भावत रन उहे काम तहरा के चलाई जिंदगी कटा दिउ हैं भतार से जहां से बियाह होता उहे जिंदगी कटाई ओकरे से बियाह कर समझ लू आ भाई बाप के कहल मानो भौजाई के कहल मानो समझ लू ओकनी के पैर में ना पड़े के निमन से ना रखी औरी लड़की सानी सोचता रु चला कन ना चले दम सन इंस्टाग्राम पर फेसबुक पर हाय हेलो करते करते अब कर ले तरलेन प्यार न तो वो सब हमरा घर में ना चली ठीक बा हमनी के उतना खेत बाड़ी बेच के तिलक दले बानी से तो हमनी के निमन पक पक नच कर लगी जा लगी हमरा लोग सिंह हां ठीक बा तारे लगे छोड़ दिया मोबाइल ले लिया जा लगी मोबाइल ले बानी सन तू एक दिन औरी हमनी के साथ देखो तनी के हमरा के रोक ले तार लगी देखो जा लगी केंगो रोक के रखे हां ठीक बा जा लगी हमरा एबरा दिमाग मत खराब कर ले सब बेकार हो गल बाड़ी ला शर्म तनको नहीं खेलागत घोर के पी गइल बाड़ी हां पूरा इज्जत घोर के पी गल बाड़ी तनको मातारी एही खातिर इनका के पढ़ावल गल लिखावल गल खियावल गल पियावल गल एही खातिर जाए दीदी हां नानू भागी का नानू भागी ना भागी मोबाइलवा रखले बानी ओकर लेले बानी जा हम अपन चार्ज में लगइले बानी
आई बाल कौन भाग जाई तो ए होतना सब कइले गइले ना नु भागी अभी बाड़ी तले बाड़ी अब तो जाई के बाटे तो एके बेर वैसन थोड़े करिया उनकरा नहीं के तारा पर नहीं से विश्वास सुनिए नु केंग केंग बोलत रहली है बोलत रहलिए त का है एके बेर उतना एथी थोड़े बाड़ी जे बाप भाई के पगड़ी ना देखियन जे एके बेर वैसन थोड़े क दियन नहीं देखो जे खेतो बाड़ी बेच के हमर बाप भाई सब क देलक त हम काहे उनकर तना सोचती तो वीडियो कॉलिंग बतुएबे करती अरे ते घरी फैशन चलल बा बतियाले तारी से बतिया तारी तो का मतलब का भागिए जइयो तो कौन गारंटी बा उनका के वीडियो कॉलिंग बतुआत रहलिए कौन भागे जइहन तो ए बतिया वाला के छोड़ा ना भगियन ऐसन ना हो सकला यदि काटो ना भगियन तोरो साफा बुझाता उ ना भगियन अगर बाद में भगियन तो रहुए उनका नहीं खालो ना बा भाई खेत बाड़ी सब बेच के लगा देलक तो भागे जइए ना तना बुझाता सेतिया भइल भाग हाँ हमार भौजाई दोनों मिल के हमार मोबाइल छीन ले बड़ा लो अगर तू हमरा से सच्चा प्यार करत हो के हमरा घर के पीछे आव हमरा के ले चलो आ ना तो ना अइबे तो हमार मरल मुँह देखब तोहरे चलते हम अपन बाप भाई भौजाई के सब के बात उछाल के पगड़ी नीचा करके अब तारा साथे आओ तनी ठीक बा आओ ठीक बा हम पीछे आओ तनी घर के पीछे ठीक बा जा ए दीदी दीदी हाय आई ना होय देखी कहाँ भैया रउआ ने कहत रहनी लेदिया काटत रहनी है तो रउआ कहतनी लेदी काटत चुपचाप थोड़ी भागी उतना के डोज दे देवल बा भाग तो गइल भैया गइल बिया थी कहाँ भैया देखा ना कहीं मकई गइल पेट पे झरत हो जा भाग गइल नहीं खे आई बाप हमने के इज्जत बुझाता है हमनी के इज्जत अब ना रही बाप रे बाप भाग गइल रे दादा आई बाप चलो ना केना देखल जा बोल के कपड़ा खटावे तो दिए नहीं खे भागई के रहलक त कहे के नु रहलक सौतिनिया के भाग गइल पूरा इज्जत हमनी के माटी में मिला देलक दान दे देव पूरा ले गइल हमनी के हैं बाप रे बाप कहां कहां अब हमनी ढूंढी सन हैं बाप रे बाप सब चल गई रे दादा सब भाग गइल सब लेके चल गइल अब हम का कहल जाई झाड़ गइल अब केना लोग सब काठी कहल जाई काठी कहल जाई अब राती के बारात आवेल बा कौन मुंह लेके जाल जाई रे दादा कहे बाप रे बाप सब लेके भाग गइल।